জয় মা কালী। নমস্কার ভক্তগণ। আজ মা কালীর কৃপায় আপনার জীবনের সমস্ত দুঃখ শেষ হয়ে যাবে। আপনার জীবনে চলতে থাকা সমস্ত সমস্যাগুলিও শেষ হবে। কারণ আজকের ভিডিওতে মা কালীর অতি শক্তিশালী এক মন্ত্র আপনাদের সাথে শেয়ার করব। আপনাদের আগেই বলে রাখি যে এই মন্ত্রকে অবহেলা করার ভুল একদমই করবেন না। এই মন্ত্র আপনাকে শীঘ্রই ধনবান করে দেবে এবং আপনার যা কিছু মনস্কামনা রয়েছে মা কালীর কৃপায় অতি শীঘ্রই সেগুলো পূর্ণ হবে। যদি আপনার জরুরি কাজের জন্য অনেক টাকার প্রয়োজন হয় তবে এই মন্ত্র প্রভাবে টাকা আয়ের পথ সুগম হয়ে যাবে। বন্ধুরা, এই সব পূর্ণ ফল পেতে মন্ত্রটি অবশ্যই সম্পূর্ণ শ্রবণ করার চেষ্টা করবেন এবং কমেন্টে জয় মা কালী লিখতে ভুলবেন না। ভক্তগণ, আর দেরি না করে চলুন মা কালীকে স্মরণ করে মন্ত্রটি আমরা শ্রবণ করি। ওম হ্রিম শ্রীম ক্লিম পরমেশ্বরী কালীকে নমঃ। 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 ওম হ্রিম শ্রীম ক্লিম পরমেশ্বরী কালীকে নমঃ।
परमेश्वरी कालिके नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं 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 परमेश्वरी कालिके नमः।
ॐ ह्रीं श्रीं क्लीं परमेश्वरी कालिके नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं परमेश्वरी कालिके नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं परमेश्वरी कालिके नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं परमेश्वरी कालिके नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं परमेश्वरी कालिके नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं परमेश्वरी कालिके नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं परमेश्वरी कालिके नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं परमेश्वरी कालिके नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं परमेश्वरी कालिके नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं परमेश्वरी कालिके नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं परमेश्वरी कालिके नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं परमेश्वरी कालिके नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं परमेश्वरी कालिके नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं परमेश्वरी कालिके नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं परमेश्वरी कालिके नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं परमेश्वरी कालिके नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं परमेश्वरी कालिके नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं परमेश्वरी कालिके नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं परमेश्वरी कालिके नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं परमेश्वरी कालिके नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं परमेश्वरी कालिके नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं परमेश्वरी कालिके नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं परमेश्वरी कालिके नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं परमेश्वरी कालिके नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं परमेश्वरी कालिके नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं परमेश्वरी कालिके नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं परमेश्वरी कालिके नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं परमेश्वरी कालिके नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं परमेश्वरी कालिके नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं परमेश्वरी कालिके नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं परमेश्वरी कालिके नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं परमेश्वरी
कालिके नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं परमेश्वरी कालिके नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं परमेश्वरी कालिके नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं परमेश्वरी कालिके नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं परमेश्वरी कालिके नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं परमेश्वरी कालिके नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं परमेश्वरी कालिके नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं परमेश्वरी कालिके नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं परमेश्वरी कालिके नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं परमेश्वरी कालिके नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं परमेश्वरी कालिके नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं परमेश्वरी कालिके नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं परमेश्वरी कालिके नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं परमेश्वरी कालिके नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं परमेश्वरी कालिके नमः।